कवि भक्त गुणगान करिया और कवे, हे मोर बोले हो करणी मैया, हे थारोड़ी रे ओजण में। हे भवानी मैया, थारोड़ी रे ओजण में। केरा केरा हे मोर बोले। क्या बात है। हे मोर बोले। हे भवानी। विशेष कृपा है। प्रथम तो नखत बना और माँ शक्ति री और जागरण लाग रियो है एक श्याम हो, श्री नखत बना रे नाम हो। आज रा मुख्य कलाकार है भाई। जय हो सा, जय हो, जय हो, जय हो। प्रधान जी चारण, गांव मुंजासर और ढोलक बजावे भाई। वास्तव में प्रथम तो धन्यवाद देश नौकरी ई राम छाबा ने है, क्योंकि इमामुद्दीन जी ने ढोलक वाला विशेष अठे बुक करे है और इमामुद्दीन भाई माथे विशेष माँ सादे री कृपा है कि भारत रा बहुत ही बड़ा बड़ा कलाकार है, दिग्गज कलाकार है, जका सागे संगत करे साहब। बहुत बहुत धन्यवाद है। और आज जागरण में साउंड री व्यवस्था करी है भाई गुरु कृपा डीजे साउंड सिंज गुरु, ऑपरेटिंग करे भाई ताराचंद जी सोनी साहब। और आज रो जागरण लाइव रिकॉर्डिंग, वीडियो शूटिंग आप कणे भी सर्च कर सको गुरु कृपा डीजे साउंड द्वारा। और रात भर रो जागरण और नखत बना री नैने प्रकार री लीला ई साउंड में और ई वीडियो रिकॉर्डिंग में जरूर मिलेला। किसी भी राजस्थान रे कलाकार ने सुणनो हुए तो। पैड बजावे भाई सुभाष और गायक रो नाम छोटो सो के भाई बलदेव और पाती गांव है राशीसर। बहुत बहुत धन्यवाद। बोलो कर्नल माता की। अर्जी सुणजो ये। बोलो कर्नल मात की, नखत सिद्ध बना की। बहुत बहुत धन्यवाद। और ई भजन में और ई चिरजमा में विशेष 100 रुपया गुरु कृपा डीजे साउंड द्वारा ताराचंद जी सोनी साहब वांरी तरफ सूं बड़े भाव भेंट करिया है। कुलदेवी चामुंडा तनोट राय आंरी मनोकामना पूर्ण करे साहब।